भौजी। बहुअन के घर में राज, बिलैया से लड़का दबे। का है लाला? सब्जी का बनी तुम्हारे लओ? सब्जी हमारे लओ घुइयां बनी लाला। रख दो इमें सब्जी। हाँ। ले लाला। हाँ भौजी। हाँ लाला। अशोक भैया नहीं दिखात, का करत आजकल? अब उनकी ना का, अंधियारी तो उनकी बड़ी मसाके यहाँ होत है। पता नहीं बैठे होंगे कौन लुगाइयाँ लओ, का काम आ उनके? अरे। और दिन भर वहीं तो बैठे रहत वहीं मोहल्ला ही में, उन्हें यहाँ कछु दिखात और। अरे भौजी, वे तो शिमला वाली लओ गए थे। शिमला वाली लओ? जा शिमला वाली को कहा जा? मैं देखत, आन दो आज घरे। हेलो। या नहीं, या सुपनिया पता कहाँ फेंक दो। पूरे गांव में तो ढूंढ आए हम। थक गया। बहू, क्या पानी में दरिया ही कढ़ाई में? हाँ, थक गए। बहू, पानी तो ले आओ जरा, पीबे हाँ। ओ बहू, ले आओ बेटा, पानी ले आओ तनक। तू अशोक आओ, तू कहाँ गया अबे? अबे नहीं आए थे, पता नहीं घूमत नहीं है कहूँ, उनके कहाँ है काम। पूरे गांव में ढूंढे आए हम तो, यहाँ कहाँ गओ। या दवाई डलने थी, सोयाबीन होगा, दवाई डाल। वाह, एक बजन चाय, भैंसिया ना पानी आनी पिवाओ, तो सो पानी पिवावे तो नहीं गवा। ओ हाँ, भैंसियन की फिकर, फिर आज जाओगे, वे का काम आए घरे? का कह रही बहू? कहाँ है वो मोराटो? बैठो हुइए कोनो की लुगाइयाँ लओ गप्पे मारत, का करने हुए? काय बहू, काय आज उसे उल्टी सीधी बोलत? आए तो आ गऊ तो आदमी। हाँ, ऐसो होत आदमी कि ना उए घर की फिकर, ना ढोर बछोरियन की फिकर, ना लुगाई की फिकर, दूसन की करत हुइए गुलामी, दूसन की लुगाइयन की। ओ का है उए काम? खा जाओ बेटा, हम देखत कौन लोग ना लो जात, हम देखत कैसो है, देखत साय के कौन कोई दिन आ। बहुअन के घर में राज, बिलैया से लड़का दबे। देखत तो जाओ, ई हाँ चिल्लात थी कि तो कल सानी उठत है तो ही भौजाई की। जब वो नहीं उठत तो फिर घरे लगवा लो हैंड पंप। आजकल की पंगे सो। देखो, चली जाओ। ओ, ला, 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 ला। काहे? भाई की भैंसिया ना पानी पिवाओ तो मारता है, हैं? और इधर गाँव की लोग नन की खेप उठवा भी लग, हैं? कदम दस काहे उनकी खेप धावा में का भी लगाओ? एक खेप के खाएगा जी? तो तब मन कहाँ चलाओ का नहीं चलाओ, हैं? आओ, आओ, जा, जा, जा। चल। जा, जा। रोज ब्यूटी पार्लर जा रही, रोज ब्यूटी पार्लर जा रही, सास ससुर पे हुक्म जमा रही। का री महारानी, तनक आइए ना, हम आए हाँ। कहाँ घुसी? कहाँ अब क्या नहीं आओ? सुनाता। कि जाने न जावे मिजाज। इन लोग को सुनाता ही नहीं है। का है? कहाँ से चिल्ला रहे? अब का है? तैने आज दद्दा से कछु कही है का? का कही है दद्दा? जैसे तुम करा था, तुमने ऐसे ही कही दद्दा। कह मैं ऐसो कहा के, और तैने ऐसो जो कछु कही दद्दा से, दद्दा हमें अच्छा है, मारे लट। तो मैं गाँव की लुगाइयन से फुर्सत ना मिले तो बताओ किसे कहा, दद्दा से ना कहा तो किसे कहा? अब कहीं अगर दद्दा से कहे ना, जब चोंच है ना, सांप कैसी कुछ आए ना हमें। तो बिल्कुल बाटा है रे, कबे मर जावे जा। चाचा, चाचा। हाँ। अम्मी ने बुला। हाओ, हाओ, चलो आई थे, चलो, चलो, चलो आई थे, हैं? चले जाओ। आ रहे। हाँ, बुला उन्हें तुम्हें। अरे, वो लोग अबे ब्याह है, काल पाँव सुबह कत्ती के धुतियाँ उतियाँ लेबने, सुबह से अट करनी है, लेबो आवे को, उते जाए बाजार, सो जी काठ साड़ी आड़ी लेबवा दे उधर। हाँ, जाओ लेबवा दो, और ना हो पैसे तो तक समय निकाल लो, लेबवा ले अच्छे से। अब जाने तो आई, अब जब लैका भगत आओ, आशा में तो जाने तो आहे। हाँ, तो अब कहाँ कर रहे हैं? बेर, बा खड़ी हुई सोत तुम्हारी राह तके हुए, जाओ चले जाओ। रोटी तो लेता महारानी। जाओ, उई सोत लो खाइयो रोटी अब। चल ठीक है, ना दे, मोए तो कहूँ ना कहूँ देहै ही कोऊ ना कोऊ रोटी। मोरे हाथ की रोटी कौन तुम्हें पोसात है? 17 खड़ी परसे थाल, उते खाया है। अरे गम खा जा पनवेसी, जाती टेम ना कहे किड़ी को। आओ, मोरी बोली तो अड़ीला सी लग रही, बे लुगाई बोलती कोयल सी, सो जाओ नहीं लो। वहाँ तो सबके मोए कोनो काम नहीं है, ना दे रोटी, मैं खा लूँ। आओ, जाओ, चले जाओ। इके लाने गए थे हम मंदिर मस्जिद घूमत रहे। थक गए ससुर। ओ बहू, बहू, ओ बहू। कहाँ हुआ तू? आहे घरे के नहीं आवा? लुगाइयन से मिल जाए फुर्सत, जब तक घरे आए, जब तो घर को देखें कछु। का काम आए उन्हें? आज कै गाँव में कड़ गओ, ई लायक अपने मन से लाज शरम तो कछु है ही नहीं है। लाज शरम तो गई चूल्हे में, मैं तो जा रही अपने मायके, मोए नी राने इते। हाँ, जोन सोत लो राने होए, सो रहो आवे, मैं सो जा रही। अरे बेटा, गम खा जा, मैं समझा देऊँ हाँ। मैं तो जा रही मायके, जितनो जो अपनी भरम में भूलो है ना, जितनो जो बैठा थे ना, हाँ, सोत मन लो। मैं देखा, मैं जा रही मायके। मैंने देख, मैंने कसा ना करवा दी तो मैं देखा था, हाँ। मैं तो जा ही रही। वो देखा, देखा देंगी रोज रोज की। रुक जा बेटा, रुक जा, उहै आ जान दे, मैं समझा दूँ, ठीक है? रुक जा, आ जान दे उहै। दद्दा, मैंने बहुत देख ली, 3 साल हो गई मोए देखत देखत, अब नहीं मोए देखने। एक दे हमारी मान ले बात है, पनवेसी ना जा। दद्दा, मैंने तुम्हारी ये मानत रहे, सो ये रहा 3 साल, अब नहीं हमें सुनने को की नहीं, अब तो हम जाई थे। का अशोक? हाँ। लोकगीत कैसे का कर रहा है? अरे भैया राकेश, अब लोकगीतन की तो कछु पूछो ना, बर्बाद हो गई लॉकडाउन में सास के में। जा तो है यार, लॉकडाउन बहुत हो गओ, 2 साल हो गओ लगे यार। पै साल अच्छे कार्यक्रम बुक हो गए थे। सो लॉकडाउन में पै साल नहीं कर पाए। कई तो ऐसे हते कि उनके बयाने वापसी करने आए, बताओ। जा तो बात है। पैसा ले लो बयानो, खा लो, फिर घर से देने आओ। और जो हाल आसुन भाव, अच्छे कार्यक्रम भय गए थे। इते का नो नो पोए की लगो फटका बे? काई का हो गओ? बहू भगी जात बा, ले गई सबे उन्ना लत्ता भाई के बैग में। तेने नाकई तो कटा लई। कौन भगी जात? गाँव भा देखो तमाशा। बा जाई मायके। तो काम देख देख के हाओ। कैसे जाए? देख उहाँ समाए, अगर मान जाए तो मान ही जाए। हमने तो खूब रोकी, हमारी नहीं सुनी उन्हें एक। तुम्हारी नहीं सुनी बिल्कुल नहीं? हाँ, हाँ। हमें लगत कि इसके में तो लट्ठा ही घलने हमें जगह, लट्ठा मांग रही। अरे तो करम है, लट्ठ मांग रही। हाँ, जो को है तो मोए करम है। ते बहुत साजो है। दिन भर ते का कहते हैं दिन भर? तब का अब जैसे भाई कार्यक्रम को बात का अलग हो तू। बहुत कार्यक्रम, बे भैंसियाँ बंधी, प्यासी भूखी, उन्हें नहीं देखने, कार्यक्रम खा ले। कार्यक्रम खा ले। चलो तो कहाँ गई? लड़ियो ना, चल तो दे, देखते यार, लड़ियो ना यार, लड़ियो ना। चलिए तो, अरे लड़ने का, हाँ। देख, अब मैं नहीं जाते ही, देख। मैं देखा थी घर में, लौट के नहीं आना मोए। मैं देखा तो रही जब से, अबे तो यही तो देखा तो रही कि कोकियां सो है। हाँ, इतने दिन हो गए, वो 3 साल हो गए, देखा, देखा, लौट के नहीं आ रही अब मैं जा रही। कात कछु कुतिया सीतों के, कात कछु कुतिया सीतों के, पारी छत दूरई से लोके। रुक तो जा, रुक तो जा। अरे रुक तो जा, तने गम खा जा। जा, जा, कहाँ है, बता पहले। हम तो सरग में जा रहे, तुम्हें कहाँ करने? तो यार हमारी, हमारी क्या बोले जो बता मैं। तुम्हें जो बता, मोसे का मतलब तुम्हें? जाओ जोन लुगाइयाँ लो जात होए, जियो जाने उ लो जाओ, मैं जा रही अपने घरे। अच्छा, तो लुगाई लुगाई दिखा दी। काय की लुगाई लुगाई दिखा दी? हाँ। लेबवाया है की धुतियाँ? तो लेबवाया, ऐसे गाँव को काम है, ऐसे को आया तो लेबवाने आओ। अच्छा। अब जैसे गाँव की भौजाई आ, अब आ गई थी कि लाला मोला धुतिया लेबवा, जैसे उए नइयाँ ज्ञान, तो मैंने लेबवा दई। अच्छा, तुम्हें ज्यादा ज्ञान है, उसे ज्यादा ज्ञान है तुम्हें धुतियन को, नहीं? तो उमें कौन पैसा मैंने लगा दए? ओ काय पैसा लगा दए, ये तो कौन है ते पतो हुआ चला कि तुम कित्तो कमा रहे हो, कित्तो गमा रहे? अरे पनवेसी तो वहाँ घींच लो काट के धारे तो कौन तो विश्वास है होने मो? विश्वास को का विश्वास? रोज तो बढ़िया नए माए घूम रहे, और जे लोकगीत, जे लोकगीत गाओ, तो मन मन की आवती बिटिया, मन मन की रोज रोज की। तो ऐसा ही नहीं आ जाती, कछु विश्वास ही पे आवती। विश्वास ही पे आवती। तो वहाँ तो जे है, लुगाई दिखाती, जे लुगाई बे बिटिया। तो कौन बोला हुआ कात के झूठा का? सही तो का, दिन भर नहीं में तो घुसी रहत गाँव की लुगाइयाँ लो, नहीं लो तो बैठो रहत 24 घंटा। अरे पनवेसी मैं ना जाऊँ, आज से मैं सब कह दे बंद कर तो घर हाँ चले। मो नहीं जाने, मैं तो घरे जात। तो ऐसे कैसे नहीं जाने हैं? कैसे नहीं जाने हैं? कछु तेरा मना मो विश्वास तो कहे, जब मैंने कह दी कि आज के बाद मैं ना जाऊँ। बहुत देख ली मैंने, 3 साल से तुम्हारा विश्वास है ये करत रही, कहूँ ई के दौरे, कहूँ ऊ के दौरे, और नहीं लो तो बैठी रहत हो दिन रात। अरे तो पनवेसी में अत्ते घाय ताव डाल के मो भीता बहने रख, ठीक है? ए भौजी मान जा, घर घर की लड़ाई जा, अब देख तो। दिखाना ना दिखा। राकेश लोग का लाला, तुम चले। नहीं जाना था, जैसे जे ढिंगानी करत है ना, सो मैं यहाँ जाना था। ढिकाने में अच्छा नहीं लगत, गाँव के आदमी देखत। हाओ, कहाँ हंसी का, चलो मैं, चलो घर चलो। चलो बाजा घरे। चलो, चलो। कहाँ दिखाना दिखवाओ। वीडियो देखबे के लाने चैनल का सब्सक्राइब कर लेने हैं सो, और जा बेल आइकन घंटी दबा देने और ऊपर वाली जरूर दबा देने। हाँ, और आपके पास नई नई वीडियो आउत रहे, आप आनंद लेने।